पत्ता नारायणी के गंज का पा दिले बानी अभी तले फिचला के ना का जनो कर कैसे बास होई ये विदेशी फैशन के भौजी है बबलू के औरत बबलू के भौजी ऐसा भौजाई के घर में रखल पाप बढ़ुए पता नहीं नैहर में गोटी खेलत रहे कि आइस पाइस चंदा नाटक के खलनायिका रमेश्वर सिंह के बेटी हम उल्टा कहे ना बहा देनी हमारा नाम के कही ना ये नाटक के खलनायिका बारे चंदा अकेकई मतारी बेटी मिलके गंगिया से कैसे नाटक में खलनायिका के रोल करे पड़ी उस सब के सामने ये नाटक में देखे को मिली कृपया शांति बनाएगा अरे माया भगत सीताराम मुगल आदमी के जिया दो गाँव के महिला एगो औरत बड़े घर का दिया ला काम बा